जय नरसिंह भगवान जी दी। में अपने सारे उधमपुर जिले दे जिन्ने बी भक्तजन, में सारें गी सूचित करना चाह्न्नां कि जिस तरह हर साल दी तरह जन्माष्टमी दे उपलक्ष्य उप्पर जेह्ड़ी मंदर दी तरफ दा इक जेह्ड़ी झांकी तसील मजालता च कड्ढी जंदी, ओह् कल बी अपने सेम टाइम जेह्ड़ा 8 बजे जेह्दी टाइमिंग होनी, नरसिंह मंदर दा असें जेह्ड़ी अपनी झांकी स्टार्ट करनी और परनाड़ा, पलडाई, नीली दे रस्ते होइयै मजालता, कथील, प्यूनी बिच्चा बापस नरसिंह मंदर जनसाल सारे साथियें आना। में थुआढ़े माध्यम दे तरफा दा सारे लोकें गी सूचित करना चाह्न्नां कि ओह् मंदर दी इस झांकी बिच बढ़ी चढ़ियै हिस्सा लैन और नरसिंह भगवान दा आशीर्वाद लैन। और साथ गै, कन्नै गै में एह् आखना चाह्न्नां कि जिन्ने बी साढ़े जेह्ड़े ट्रांसपोर्ट साथी असेंगी पिछले केई सालें दा ओह् अपना जेह्ड़ा यातायात, अपनी सुविधा असेंगी दिंदे न, में उं'दा सारें दा साथियें दा धन्यवाद बी करङ और उ'नेंगी विनती करङ कि ठीक 8 बजे कन्नै ओह् मंदर आई जान, ताकि अस जेह्ड़ी अपनी झांकी ऐ ओह् ठीक टाइम उप्पर स्टार्ट करचै। ओह्दे बाद में जिन्ने बी साढ़े साथी असेंगी सुना करदे, में उ'नेंगी सनाना चाह्ङ कि झांकी खत्म करने दे बाद साढ़ा इत्थै पूरे दिन कीर्तन चलना और जेह्ड़ी कथा कृष्ण भगवान दी ओह् पूरी रात चलनी ऐ। और ओह्दे बाद जेह्ड़ा नरसिंह भगवान गी भोग लाने दे बाद प्रसाद दा जेह्ड़ा कार्यक्रम बी रक्खे दा। में सारें गी इ'यै विनती करङ कि सारे लोक जिन्ने बी साढ़े तसील मजालता दे न जां उधमपुर दे लोक न, अग्गें पिच्छें दे जेह्ड़े जि'ले दे लोक साढ़े कोल नरसिंह मंदर दा आशीर्वाद लैंदे, उ'नें में सारें गी फ्ही इक बारी हत्थ जोड़ियै विनती करङ कि ओह् इसी झांकी गी कामयाब बनान और नरसिंह भगवान दा आशीर्वाद लैन। जय नरसिंह भगवान। बोल नरसिंह भगवान की जय। कल जेह्ड़ी झांकी कड्ढी जानी ऐ, ओह्दे बारै जानकारी देओ। जय नरसिंह भगवान की। सभी उधमपुर वासियों को सूचित किया जाता है कि हर साल की तरह इस साल भी 18 अगस्त को जन्माष्टमी के उपलक्ष्य में झांकी निकाली जा रही है, जो कि झांकी का जो रूट है वो नरसिंह मंदिर भगवान से लेकर पनाड़ा, पलडाई, नीली, वहाँ से होते हुए मजालता, प्यूनी, कथील से होते हुए फिर ये झांकी जो है दोबारा नरसिंह मंदिर आके प्रस्थान करेगी। सभी भक्तजनों से सूचित किया जाता है कि कृपया 9 बजे तक सभी भक्तजन यहाँ पर पहुँच जाएं और ट्रांसपोर्टर भाइयों को भी मेरा यही आग्रह है कि जिस तरह आप हर साल झांकी में जो अपनी सेवा देते हैं, वो इस साल भी इस झांकी में बढ़ चढ़कर हिस्सा लें। धन्यवाद।